कथा लाग्योड़ी, राम जी री कथा चाले, ठाकुर री कथा चाले। अब बापजी रे तो कोई काम होज नी, 4 घंटा कथा गाया पछे आराम आराम, सुबह आंख खुल जाती बापजी री तो 4 बजे हरे राम हरे कृष्ण, हरे राम हरे कृष्ण हुरू हो जाता। मलूक जी एक दिन सुणियो, 2 दिन सुणियो, तीजे दिन मलूक जी ने बायड़ आई। जान होदण गया, बापजी ओ कांई लगायो सुबह सुबह 4-5 बजे, हरे राम हरे कृष्ण, हरे राम हरे कृष्ण। थे म्हारी नींद खराब कर रिया हो। और ये परमात्मा रे नाम में कांई राख्योड़ो है? म्हे कमावां जणा ओ ई परमात्मा कोई कमाण थोड़ी देवे। अब ज्यों ही मलूक जी कियो, महात्मा जी हंसिया, खिलखिलार महात्मा जी हंसिया, बोले, अरे मलूक जी तो व्यापारी है। राम राम। आहा। मलूक जी ने कांई ध्यान कि भगवान री शरणागति के हुए। भजन की लागी है सो जाण, दूजा क्या जाणे मेरा भाई। भजन रो रंग तो जकां रे लाग जावे, वांरो स्वाद तो वांने ठा पड़िया करे। हैं? मीराबाई कहती, घायल की गति घायल जाणे, जे कोई घायल होय। घायल की गति तो घायल ही जाण सके। और भगवान के भजन की भक्ति री सरोकार तो वो भगत ही जाण सके जो भगवान की भक्ति कर्योड़ो हुवे। अब मलूक जी के, नहीं, नहीं, मैं इण बात ने नहीं मानूं, कांई ठाकुर देवे। अब व्यास जी भी महाराज अति बात कही तो उत्तेजना आगी, बोले, आप क्यों देवे? वो ठाकुर तो एड़ो है, देवे नहीं, वो ठाकुर तो खुआ भी देवे। अच्छा? बोले, हाँ, वो ठाकुर देवे नहीं, बस पड़ना पर वो आपरा हाथां सूं खुआ भी देवे। आ बात है, काल देखो, अगर काल थारो ठाकुर अगर मने भोजन नहीं करवायो, मैं काम पर नहीं जाऊं काल, व्यवसाय करने नहीं जाऊं, कांई थारो ठाकुर भोजन करवावे देखां। अगर काल में अगर ठाकुर भोजन कराव देवे, तब तो थे जीतिया। और काल अगर ठाकुर मने भोजन नहीं करायो, तो बापजी देख लीजो, आ थारी पोथी र पन्नड़ा र सब अठूं उठाय लीजो। अब गांव में चारों तरफ इयां तो कथा में भीड़ होती एक दो जणा री, अब चुनौती लागी तो अगले दिन भीड़ हुई महाराज अनाप। आज तो मलूक जी कहन गया है, बापजी का भी वचन देख कांई, क्योंकि लोगां ने महाराज लड़ाई देखणा तो खूब आनंद आवे। अब बापजी रात रो समय हुयो, ठाकुर री शरणागति ली, हे ठाकुर, थारे आसरे होर मैं कह तो दियो, पर लाज आ थारी थारे हाथ में। हे रघुनाथ अनाथ के बंधु, अब मेरी हंसी नहीं, अब तेरी हंसी है। अब तो अगर जगत हंसेलो तो म्हारी नहीं, आ थारी हंसी है। महाराज रे आंख्यां मूं आंसू चाले। अगले दिन हुयो मलूक जी उठिया, सुबह 4 बजे रो समय, भोर भोर निकलिया। देखे गांव में कोई देख नहीं लेवे, नहीं पूछ लेवेला। अंधेरा में जार गांव रे बारे रोही हो, जंगल हो, उणमें जान बैठे। धीरे धीरे चन्याणो हुयो, सूर्य उदय हुयो, देखियो कि ई जंगल में तो कोई निकली तो आपां देख ली, क्यों ना आपां वृक्ष रे ऊपर बैठ जावां ताकि आपां ने कोई देखी नहीं। अब मलूक जी भूखा तिसा अगले दिन जान वृक्ष रे ऊपर बैठे। सुबह सूं दोपहर होगी, दोपहर में आ तावड़ा री लाय, अबार तो कम है, जून जुलाई री। गांव में जो सामान बेचण वास्ते आवे बिणजारा, वो बिणजारो आयो, वांरे पास सामान बेचवा वास्ते हो, तो वो विचार करियो, कतो बड़ो what वृक्ष है, शीतल छाया है, तो क्यों ना अठे आराम करां और संझा रे समय दूजोड़े गांव चालां। अब वठे दोपहर में सोयो, ठंडी ठंडी what वृक्ष री हवा, तो अति ठंडी ठंडी हवा में नींद आ गई। नींद आ गई तो अति गहरी नींद आई कि आंख खुलियो इत्याने दिन छिपगो महाराज। दिन छिपगो, बिणजारो विचार करियो, आपां तो लेट होगा। अब जल्दीबाजी में आपरो सामान उठार वठे सूं रवाना। अब ज्यों ही रवाना होयो, उणी समय बिणजारा री पत्नी बिणजारा ने एक टिफिन दियो कि दोपहर में भूख लागे तो खा लीजो, वो टिफिन वठे ही भूल। उणी वृक्ष रे नीचे। अब वो बिणजारो तो गयो, रात्रि रो समय आयो, थोड़ो अंधियारो हुयो। उणी समय जो डाकू हुआ, पहली तो डाकू हुआ करता, जो गांव में डकैती करता, लूटपाट करता, चार पांच डाकू अंधेरा रे मायने उण गांव में प्रवेश करे। प्रवेश कर वठे रुकिया, बोले, अबार तो चनाणो है, थोड़ो अंधेरा में प्रवेश करां, थोड़ो अंधेरो हो जाए और उण गांव रे जंगल के मार्ग हो, उण सूं प्रवेश करिया, तभी तक एक ने दिखाई दिया तो रुको, अंधेरो होई जणा चालां, देखो, अठे नीचे देखो, टिफिन पड़ियो भोजन। कियो तो भोजन कर चालां, आपां ने कुण भोजन करवाई रात ने, आपां कोई चोखो काम तो करां नहीं। हाँ, टिफिन में खोलियो तो महाराज रोटी ने सब्जी ने मिठाई ने भांत भांतीला भोजन। अब करण लाग्या तब तक एक बोलियो, रुको, आपां हां डाकू और आपणो संठा है, आपां डकैती करां, इण खातर कोई षड्यंत्र रच्यो है और ई भोजन में जहर है, अगर आपां खा लियो तो आपणी मृत्यु हो जावेला, आपणी मृत्यु हो जावेला। इण खातर वो भोजन नहीं करो ना। एक जणो कियो, वो जो भोजन रखियो है, वो आपां पर नजर भी राख रियो होलो, के खावे तो डाकू मर जाए। देखो चारों तरफ अठी कठी ला दी। अब चारों तरफ निगाह घुमाई, कोई नहीं दिख्यो, ऊपर बैठा दिखा मलूक जी। अब मलूक जी का गर्दन पकड़ी और वे पांच डाकू नीचे उतारे। अब मलूक जी मुख बंद करे, वे डाकू के जहर मिलेड़ो है, पहली आने खुआओ ताकि ठा पड़े। अब वे पांच जणा हा, एक मलूक जी कद तक थाक लागे महाराज। मलूक जी को जबाड़ो पकड़ियो और निवालो लेर मलूक जी के मुंडा में दे दियो। ज्यों ही मलूक जी के मुंडा में दे दियो, मलूक जी ने ज्ञान हो गयो कि वास्तविकता में अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम, दास मलूका यूं केवे सबके दाता राम। उण दिन सूं मलूक जी सारो व्यापार छोड़ और वृंदावन आन भगवान की अनन्य भक्ति करी। आहा, भगवान तो एड़ी भक्ति कराई, अठो सूं महाराज अठ पहुंचा। तो इण प्रकार जो भगवान की भक्ति करे, परीक्षित जी रो जन्म हुयो।